यूट्यूब चैनल ऐ डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, तुसेंगी पता गै होना। ते अज्ज में तुसेंगी इक डोगरी कविता सनागा, इक छोड़ियै दो बी सनागा। जे तुस पैह्ली पसंद करगे ते फिर में दूई बी सनागा, ठीक ऐ। ते पैह्लें में चाहगा कि तुस जल्दी थमां जल्दी लाइव जुड़ी जाओ। ते क्षितिज, हाय बेटा जी, कैसे हो? आपसे बात हो सकती है क्या कभी? बिल्कुल शीतल जी, जरूर तुं'दे कन्नै गल्ल करगे। मगर हल्ले फिलहाल लाइव ऐ ते लाइव च कमैंट राहें गल्ल करी सकने। इ'यां जरूर अस तुसेंगी काल करगे, थुआढ़े कन्नै गल्ल करगे। ते अज्ज इक डोगरी कविता तुसेंगी सनाना में। पैह्लें लाइव जुड़ी जाओ। तुस सुनना चांह्दे ओ डोगरी कविता? बड़ी मज़ेदार ऐ। तुसेंगी थोह्ड़ा हिंट देई ओड़ना। ओह् डोगरी कविता किस पर बेस्ड ऐ कि इक मुड़ा मेरे आह्ला लेखा गै, मतलब कि ओह्दी ब्याह् दी गल्ल चलदी ऐ ते फुफ्फड़ ओह् जिम्मेदारी लैंदा ऐ, फुफ्फड़ ओह्दे पेश पेदा, "भी में तेरा ब्याह् मि'यें कराना ऐ", ठीक ऐ। ते मुड़ा आखदा, "ठीक ऐ भाई, तूं गै करा।" ते फुफ्फड़ा दी डिमांडां दिक्खो। फिर जिस दिन मुड़ा ब्याह् होंदा, फुफ्फड़ पाई ओड़दा कलेश। तुसेंगी पता ऐ, ब्याह् च दो गै बंदे कलेश पांदे न, जां फुफ्फड़ जां जीजा, ठीक ऐ। ते फुफ्फड़ जेह्ड़ा ऐ, ओह् ब्याह् च कलेश पाई ओड़दा, फिर निक्की निक्की गल्लें पर रुसदा ऐ, कदें स्टालें पर गुस्सा कढदा, कदें कैहे पर ते कदें कैहे पर। इक छोटी जेही कविता में थुआढ़े लेई लिखी ऐ, उम्मीद करना जे तुसेंगी जरूर पसंद आग। ते में बस बड़ी जल्दी तुसेंगी सनान लगा, जे ओह्कड़ी पसंद आग, फ्ही इक होर सनागा तुसेंगी, ठीक ऐ। मगर सुत्ते आखां, सुने बगैर निं जाएओ। जे वीडियो पसंद आग, जरूर तुसें इसगी शेयर करना अपने अपने व्हाट्सएप स्टेटस पर इस लाइव दी। रुट्टी बी खाई लैना कन्नै कन्नै। शुरू करचै फिर। सर, बड़ा लेट टाइम लग्गेआ चौल खाने दा। बिल्कुल जी, अर्थांश जी, कम्म काज गै कुछ ऐसे न, रातीं लेट खाने दा टाइम लगदा, और लाइव आने दा बी लेट गै टाइम लगदा। शुभम शर्मा जी, हैलो बाई जी। मुस्कान जी, हैलो। चलो, में पैह्लें डोगरी कविता तुसेंगी सनाना, जे तुसेंगी पसंद आग ते अपने वैल्यूएबल, कीमती कमैंट जरूर असेंगी करेओ ते वीडियो गी जरूर शेयर करी लैएओ। हां, मेरे कोला फुफ्फड़ काला, मेरे कोला फुफ्फड़ काला, आखदा ब्याह् तेरा में कराना, आखदा मिलनी च मिलनी आह्ला कंबल लैना। परतियै स्टार्ट करना। मेरे कोला फुफ्फड़ काला, आखदा ब्याह् तेरा में कराना, मिलनी आह्ला कंबल लैना, तुगी 500 दा हार पाना, बराती च पैंट कोट सेआना, सगना च पाना तंबी कुर्ता काला, मेरे कोला फुफ्फड़ काला, आखदा ब्याह् तेरा में कराना, मेरे कोला फुफ्फड़ काला, आखदा ब्याह् तेरा में कराना। जदूं बराती दा टैम आया, जदूं बराती दा टैम आया, फुफ्फड़ा ने IB दा अद्धा क्वार्टर लाया, मारी बड़क ते मेरी सालियें नसाया, अंदर बड़दे गै मेरा चाचा सौह्रा ढाया, फुफ्फड़ा दा नेहा रूप दिक्खियै, फुफ्फड़ा दा नेहा रूप दिक्खियै, टैंटै पिच्छें छप्पियै मेरे साली साला, मेरे कोला फुफ्फड़ काला, आखदा ब्याह् तेरा में कराना, मेरे कोला फुफ्फड़ काला, आखदा ब्याह् तेरा में कराना। उसदे बाद बरात चली पेई ऐ, हाला च पुज्जी गेई, टैंटै च पुज्जी गेई सच्च, टैंटै च बरात पुज्जी गेई। हून फुफ्फड़ जेह्ड़ा ऐ फट्टे दा, IB दा क्वार्टर लाई लेदा ऐ फुफ्फड़ा ने। हून फुफ्फड़ केह् आखा? फुफ्फड़ मारै बाजां, गल्ल सुन बिक्की, फुफ्फड़ मारै बाजां, गल्ल सुन बिक्की, मिगी निं थ्होई माया आलू टिक्की, चाउमीन आह्ले दियां मारियां चंडां, प्लेट लब्भा, लब्भा निं गंढा। इक बारी फ्ही सनाना तुसेंगी, एह् मजेदार गल्ल ऐ, ठीक ऐ। फुफ्फड़ मारै बाजां, गल्ल सुन बिक्की, फुफ्फड़ मारै बाजां, गल्ल सुन बिक्की, मिगी निं थ्होई माया आलू टिक्की, चाउमीन आह्ले दी मारियां चंडां, प्लेट लब्भा, लब्भा निं गंढा। गोल गप्पे आह्ले कन्नै घोल लाए, गोल गप्पे आह्ले कन्नै घोल लाए, डबल डबल गोल गप्पे लोआए, जिसलै आई गुलाब जामुन दी बारी, जिसलै आई गुलाब जामुन दी बारी, गुलाब जामुन इक निं लब्भा, गुस्से कन्नै पी गेआ झस्स निं सारी। हून आया जदूं रुट्टी दा टैम, हून आया जदूं रुट्टी दा टैम, चौल पाए, चंगे भले चौल पाए, फिर पाई गेआ नान दा वैह्म। हून आया रुट्टी दा टैम, चंगे भले चौल पाए, फिर पाई गेआ नान दा वैह्म। आखै जित्थूं मर्जी नान लेआओ, आखै जित्थूं मर्जी नान लेआओ, नेईं ते सोडा पलैओ काला, नेईं तो में निं एह्दा ब्याह् कराना, जेह्ड़ा आखदा मेरे कोला फुफ्फड़ काला, ब्याह् एह्दा में कराना। आखदा, नेईं ते सोडा लेआओ काला, नेईं ते में निं ओह्दा ब्याह् कराना, जेह्ड़ा आखदा मेरे कोला फुफ्फड़ काला, ब्याह् तेरा में कराना। ते एह् छोटी जेही कविता ही मेरी, किस पर बेस्ड ही कि भाई इक फुफ्फड़ जेह्ड़ा पैह्ले अपने, मतलब कि, पुत्तर गै समझी लैओ, फुफ्फड़ा दा बी पुत्तर गै होंदा। ते ओह्दा ब्याह् कराने पर तुले दा, और बड़े चाऽ हे ओह्दे, में तुगी हार बी पाना, काला तंबी कुर्ता सिआना, पैंट कोट बी सिआना, ठीक ऐ, ब्याह् श्याह् होई गे, जदूं जान लगे मिलनी आह्ले टैम फुफ्फड़ै बड़क मारी ओड़ी क्वार्टर लाइयै, ठीक ऐ। ते अपने भैया की इंसल्ट कर रहे हो, उनको बुरा लगेगा। नेईं, में कुसै गी निं इंसल्ट करा दा हा। ते फिर फुफ्फड़ ने केह् कीता, हालै पुज्जेआ फुफ्फड़, आईबी दा क्वार्टर लाइयै सैट्ट ऐ। फुफ्फड़ आखा, "मिगी टिक्की निं थ्होई।" फिर आखा, "चाउमीन पाई।" आखा, "मिगी कंडा निं थ्होएआ।" हां, फिर आखा, "मिगी गुलाब जामुन निं थ्होए, झस्स निं पियै सारी।" ठीक ऐ, फिर गोलगप्पे ने कोल लाई लेआ, गुस्से कन्नै डबल डबल गोलगप्पे खा। फिर रुट्टी खान लगा, उसी नान निं थ्होए, ठीक ऐ। ते फिर नान निं थ्होए, आखा जे में हून तां मरना, मिगी सोडा पलैओ काला। ते इस तरह दा जेह्ड़ा वाक्या तुसें दिक्खेआ होना, केईं बारी होई जंदा ब्याह् च। जि'यां में तुसें सनाया, दो गै बंदे रुसदे न, इक फुफ्फड़ ते इक जीजा। आज आपको आपके फुफ्फड़ का फोन आएगा। मेरे फुफ्फड़ा कोल फोन निं ऐ, ते ओह् मिगी फोन करी बी निं सकदा। ते अगर तुसेंगी पसंद आई ऐ ते में तुसेंगी इक होर कविता सनाना, मगर पैह्लें मिगी कमेंट च चाहिदा कि तुसेंगी वाकई अच्छी लग्गी ऐ। सर, आजकल डोगरी न्यूज़ क्यों नहीं करते? बलदेव जी, जरूर डोगरी न्यूज़ बी करने आं, मगर एह् ऐ कि टाइम निं लग्गा दा ऐ। तुस मेरी मजबूरी समझी सकने ओ। एल्लै मिगी रुट्टी खाने दा टाइम लगदा ऐ अपने कम्म कोला फुर्सत, ते में कन्नै कन्नै लाइव करा दा। अज्ज मटर पनीर खा दे ओ जां चौल? नेईं भाई, मटर पनीर निं ऐ, एह् सुक्की सब्जी ऐ फुलकें आह्ली, जेह्ड़ी चौलें कन्नै खां। नैक्सट सनाओ परवीन कुमारी जी, जरूर अगली बी सनाने आं। अगली कविता जेह्ड़ी साढ़ी ऐ, अगली कविता किस पर बेस्ड ऐ? पैह्ले जमाने च केह् होंदा हा, अज्ज तो 25-30 साल पैह्ले जेह्ड़े स्कूल होंदे हे, उं'दी माड़ियां हालतां हियां। टीचरां एमबीडी गाइड लाइयै पढ़ांदियां हां, केईं स्वैटर बुनदियां रौंह्दियां हियां। बड़ी पैह्लें दी गल्ल सनां में तुसेंगी। अंकुश बाबू जी, डोगरी वर्ड निं खत्म होए, डोगरी वर्ड हाल्ले बी बड़ा, ते सोचा दा कुछ नमां नमां लेआंचै। दिक्खो, रोज तुस आलूएं दी सब्जी बनाई ओड़गे ते कु'न्नै खानी फिर? आलू दी सब्जी कदें कदालें गै शैल लगदी, है ना? ते मतलब कदें आलू सब्जी, वैरायटी चाहिदी ना, कदें आलू सब्जी आह्ले, कदें भट्ठे भुन्नी ले, कदें भिंडियां, कदें कड़म, है ना? इ'यां करियै रोज बक्खरे बक्खरा सनोना चाहिदा। ते उस पर बेस्ड ऐ, स्कूल पर बेस्ड ऐ, में तुसेंगी सनाना। ओह्दे बाद तुसेंगी खबरां बी सनागा, जे तुस खबरां सुनना चांह्दे ओ, ठीक ऐ? ते ध्यान कन्नै सुनेओ, एह् पराने जमाने दी गल्ल ऐ। आपका घर कहाँ है? पीयूष कुमार जी, मेरा घर है जी पलौड़ा, जम्मू। कोई बुना दी स्वैटर, कोई कमीचा ला दी बीड़े। कोई बुना दी स्वैटर, कोई कमीचा ला दी बीड़े। जागत तोहें तोहें रुलदे फिरदे जि'यां कन्न कतीड़े। आपे बौह्ना कुर्सी उप्पर, एमबीडी गाइडां लेइयै पढ़ाना। आपे बौह्ना कुर्सी उप्पर, एमबीडी गाइडां लेइयै पढ़ाना। असें बौह्ना भुञां ते सिर मोए समझदा औना। जिसलै कुसै ने हिम्मत करनी, आखना, "मैडम जी, एह् समझाना।" जिसलै कुसै ने हिम्मत करनी, आखना, "मैडम जी, एह् समझाना।" सिरै पर बज्जना चाक डस्टर, कल पापे अपने को स्कूल बलाना। फिर अगले दिन केह् होंदा हा? औखा सौखा याद करी लैना, समझ भावें निं आई, मतलब रट्टा मारदे हे। औखा सौखा याद करी लैना, समझ भावें निं आई, जेकर बिंद मासा भुल्ली जाना, मुर्गा छोड़दे ही बनाई। ऐसा मुर्गा बनाना जेह्ड़ा नेईं दिंदा कदें बांगां, ऐसा मुर्गा बनाना जेह्ड़ा नेईं दिंदा कदें बांगां, झिंडू लाने, बाल पुट्टने, जेबै निकलना कांगा। मसां मसां जान बचानी, आखना कल पढ़ियै आगे। मसां मसां जान बचानी, आखना कल पढ़ियै आगे। छुट्टी बेल्लै सब भुल्ली जाना, जाई निकलना बाहू बागै। फिर उसदे अगले दिन, डरदे डरदे स्कूल जाना, मन बड़ा घबराना। डरदे डरदे स्कूल जाना, मन बड़ा घबराना। झूठै मूठै कुसै ने खबर फलानी, अज्ज मैथा आह्ले म्हिंदर ने निं आना। खुशी मारै नच्चना त्रप्पना ते कागजा दे ज्हाज बनाने। खुशी मारै नच्चना त्रप्पना ते कागजा दे ज्हाज बनाने। लिखियै उप्पर I love U SPK, फूक मारियै डुआने। होश उसलै उड़दे हे जिसलै मैथा आह्ला म्हिंदर सामनै जंदा हा आई। होश उसलै उड़दे हे जिसलै मैथा आह्ला म्हिंदर जंदा हा सामनै आई। हून ते मार पौंदी गै नेईं, हून ते मार पौंदी गै नेईं, उसलै मार मार पास्से दिंदे हे लशकाई। ऐसी जगह मारना ते आखना बिंद मासा निं रोना। ऐसी जगह मारना ते आखना बिंद मासा निं रोना। केईं केईं दिन सोजस रौह्नी, उस पास्से भार निं बठोना, मतलब चुकले भार निं बठोना। ते एह् इक जेह्ड़ी ऐ, इक डोगरी कविता ही, जेह्ड़ी में बड़ी देर पैह्लें लिखी ही, अपलोड बी कीती ही। होई सकदा तुं'दे चा केइयें नेईं दिक्खी दी होग, क्योंकि रोज साढ़ी यूट्यूब चैनल पर नमें नमें साढ़े भैन भ्राऽ जुड़दे रौंह्दे न, साढ़ा परिवार बधदा रौंह्दा ऐ, ठीक ऐ। ते फुफ्फड़ ने कुट्टना बी ऐ रातीं न्हेरे च। निं निकलेआ भाई। नेईं शक्ति सिंह जी, में नेईं निकलदा, इसलै में कुंडी लाई दी ऐ, फुफ्फड़ निं आई सकदा। सवेरै गल्ल करगे फुफ्फड़ै कन्नै, इसलै फुफ्फड़ आईपीएल लाइयै सैट्ट ऐ, ठीक ऐ। ते इक मिंट, लैओ जी, किश बंदें लाइव बी करना पौंदा ना इत्थै। हां, ते कुलदीप जी, प्रसादा चक्खी लैओ। प्रसादा जरूर चखाओ जी, में ते चक्खा ना। ते कैसी लग्गी तुसें एह् मेरी कविता, जेह्दे च में पराने जमाने दे स्कूलें दी गल्ल सनाई, जेह्दे च बच्चें दा ते केह् हाल होंदा हा, ते थोह्ड़े थोह्ड़े टीचरें च बी थोह्ड़े फाल्ट ऐ, मगर अज्जकल एजुकेशन दा सिस्टम सुधरी चुके दा ऐ, क्योंकि में खुद इक टीचर आं, मिगी पता अज्जकल जेह्ड़ा सिस्टम। तुस अपने बचपन दी गल्ल सनाई बैठे अज्ज। हां, बिल्कुल जी, अंकुश भाई जी, में अपनी बचपन दी गल्ल सनाई ऐ। अच्छा, फुफ्फड़ पैह्ला नंबर मेरा ऐ। कोई गल्ल निं, हून तुं'दे पिच्छें अस मार बी खाई लैगे, मगर एह् ऐ कि चलो, तुस मिगी कमेंट राहें एह् जरूर सनाओ कि तुसें गी कविता कनेही लग्गी ऐ, ठीक ऐ। और दो कविता में तुसें सनाइयां, मेरे कोला फुफ्फड़ काला, आखदा ब्याह् तेरा में कराना, शीतल सलाथिया जी, बहुत बहुत शुक्रिया। ते दूआ में सनाया तुसें स्कूला दा हाल चाल, ठीक ऐ, कोई बुना दी स्वैटर, कोई कमीचा ला दी बीड़े, जागत तोहें तोहें रुलदे फिरदे जि'यां कन्न कतीड़े। ते हून गल्ल आई ऐ डोगरी खबरें दी। जेह्ड़ा डोगरी खबरां सुनना चांह्दा ऐ ते जरूर अपने कमेंट, कीमती कमेंट जेह्ड़े ऐ। हां, मानवी जंगराल जी, पैह्ले गौरमेंट स्कूलें दा हाल कुछ ऐसा गै हा, बड़ी पैह्ले दी गल्ल करां, हून निं गल्ल करां। बाद च पता लग्गेआ तुस कुतै गौरमेंट टीचर निकलो ते स्यापा बनाओ मेरे लेई। वर्षा रानी जी, बहुत बधिया। मनोज कुमार होर आखदे न, "सनाओ जी।" बिल्कुल सनाओ फिर पलौड़ा दी कोई न्यूज़, पलौड़ा दी खबर। बस पैह्ली जेह्ड़ी में खबर सनानी ऐ, पैह्ले पलौड़ा गै नांऽ आना ओह्दे च। दोनों बहुत बधिया। हिताशा जी, बहुत बहुत शुक्रिया जी। सनाओ खबरां, मुकेश शर्मा होर लिखदे न। नेकी और पूछ पूछ। ठीक ऐ जी, पानी दा घुट्ट पी लै। हां, ते डोगरी खबर में सनाना तुसें। जे तुसेंगी पसंद आङन ते जरूर शेयर करेओ, तुसेंगी विद्या पढ़ाई कसन लग्गै। अच्छा, ते जेह्ड़े साढ़े यूट्यूब चैनल पर अज्ज पैह्ली बारी जुड़े न, जि'नें सब्सक्राइब नेईं कीते दा ऐ, ते जरूर सब्सक्राइब करी लैएओ ते साढ़ी डोगरी गी ते साढ़े जम्मू दी अग्गें बधाने आस्तै सब्सक्राइब जरूर करेओ ते बैल आह्ली घैंटी जरूर दबाएओ, ताकि और थुआढ़े आंढ गुआंढ च जेह्ड़े बी कोई फोन होंदे, कोई भ्राऽ दा, कोई भैन दा, कोई बुआ दा, जेह्ड़ियां साढ़ियां भैनां दिक्खा दियां, दरानी, जठानी, ननान शनान, जेह्दा बी ऐ, सस्सू दा बी फोन तुस सब्सक्राइब कराइयै ते सानूं जल्दी थमां जल्दी 90K पजाइयै ते अस इक सैलीब्रेशन करियै फिर 100K दा टारगेट अचीव करचै। जि'यां कि तुसें पता ऐ, हर 10 मल्टीपल पर अस केक कट्टने आं, 10 पर कट्टेआ, 20, 30, इ'यां करियै 80 पर बी कट्टेआ, हून 90 दी त्यारी ऐ। ते चलो फ्ही जैदा टाइम ना लैंदे होई तुसें गी डोगरी खबरां सनाने आं। ध्यान कन्नै सुनेओ, खबरां थोह्ड़ियां सीरियस न। नमस्कार श्रोताओ, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज थमां बोल्ला दे आं। रातीं दे 11 बजियै 7:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। कल जम्मू दे पलौड़ा शैह्रै च इक तलाऽ दी अग्ग लग्गी गेई, जेह्दे कन्नै सारी मछलियां उड्डियै समुंदरै दे ज्हाजै पर चढ़ी गेइयां। में अग्ग स्हालन लगा ते मेरी अक्खियें गी धुआं लग्गी गेआ। अज्ज बडलै नगरोटा नैशनल हाईवे पर इक बुलट दे पटाके कन्नै चार बांदरें दे सरपैंच समेत सत्त बांदर मारे गे ते 25 बुरी तरह जख्मी होई गे न। खुफिया एजेंसी आईएसआई ने दस्सेआ जे इस वारदात दे पिच्छै लादेन दा हत्थ होई सकदा ऐ। घटना दौरान मती सारी संख्या च बांदर सड़कें पर उतरी आए ते टैर फूकने समेत गड्डियें पर पथराव कीता। पथराव च च'ऊं गंजें दा सिर फटी गेआ, जबकि अट्ठ बुरी तरह घायल होई गे न। अज्ज सतवारी थमां उधमपुर जंदे होई इक नौजवान बिंडे दी टक्कर ज्हाजै कन्नै होई, जेह्दे कारण ज्हाजै दे टुकड़े-टुकड़े होई गे ते बिंडे गी कोई खास नुकसान नेईं पुज्जेआ ऐ। ज्हाजै च बैठे दे सवारें च 15.5 मारे गे ते 1.75 बुरी तरह जख्मी होई गे न। जेह्ड़े जख्मी होई गे, उ'नेंगी परमंडल फूकी दित्ता गेआ ऐ ते जेह्ड़े मरी गे न, उ'नेंगी आर एस पुरा दे पीएचई अस्पताल च दाखल करी दित्ता गेआ ऐ। अज्ज बडलै सांबै च प्रेमे शाह दे सपुत्र सोनू दी हट्टी च चार बंदे चाही दे कप्पै च डुब्बियै मरी गे न, जि'नेंगी बचाने आस्तै जापान थमां गोताखोर मंगवाए गे ते जिंदा हाले तोड़ी कोई पता नेईं चलेआ ऐ। आशंका जताई जा करदी ऐ जे ओह् बी चाही दी पत्ती च फसियै मरी गे होङन। इस घटना च टीचर एसोसिएशन दे प्रधान मास्टर कुंजू सिंह होरें गैह्रा रोष प्रकट कीता ते थाना इंचार्ज अग्गें अपील कीती जे सोनू शाह दे खिलाफ सख्त शा सख्त कार्रवाई कीती जा। और आखेआ जे इस घटना दा चाही दे शौकीनें पर मता सारा असर पेआ ऐ। तोआईं जंदे रोज नरवाल मंडी दी दत्ता फ्रूट एंड वेजिटेबल शॉप पर टिंडे ते भिंडी दे बश्कार होई दी जबरदस्त हत्थपाई च टिंडे दा सिर फटी गेआ ते भिंडी गी काफी घरीटां आइयां न। टिंडे गी चंडीगढ़ पीजीआई रैफर कीता गेआ ते जिसी खून देने आस्तै बड़ी संख्या च दोआना, अनार, टमाटर बारो-बार सुंदरबनी चा चंडीगढ़ भेजी दित्ते गे न। मौके दा जायजा लैंदे होई नगरपालिका दे प्रधान घरेलू राम कोड़ू होरें दुकानदारै गी 3 साल बामुशक्कत दी स'जा सुनाई ऐ। स'जा सनाने दा फैसला उस बेल्लै लैता गेआ जदूं कद्दू दे प्रधान जनाब चप्पड़ कद्दू होरें "हमें बचाओ, स'जा सुनाओ" दा नारा लाया। जनाब चप्पड़ कद्दू होरें आखेआ जे उ'नेंगी बी जबरदस्ती टीका लाइयै मुट्टा कीता जंदा ऐ। अज्ज तलाब तिल्लो दे शैह्रा च अट्ठ नजायज शराब दियां भट्ठियां फड़ियां गेइयां। एह् छापा तलाब तिल्लो दे मन्ने परमन्ने नशेड़ी जनाब चपटा लाल शराबी होरें लाया। छापे दौरान पंज कुन्नियां, तिन्न घड़े ते दो बोरियां शराब बरामद कीती गेई। ते श्रोताओ, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत। नमस्कार। ते कनेही लग्गियां तुसें साढ़ी एह् डोगरी खबरां, ते जरूर असेंगी कमेंट करियै सनाएओ। और ऐसियां गै डोगरी खबरां जेह्ड़ियां तुस म्हेशा साढ़े चैनल पर दिक्खी चुके दे होगे, और ऐसियां असें होर बी बनानियां न। और जे तुस चांह्दे ओ कि थुआढ़े कन्नै कन्नै बाकी, में दिक्खा दा बड़े सारे कमेंट च हस्सने आह्ले इमोजी असेंगी आवा दे न, ते एह्दा मतलब एह् ऐ कि तुस जेह्ड़ी ऐ ओह्, केह् आखदे, इंजॉय करा दे ओ, मज़ा लै दे ओ इस खबरें दा, और तुसेंगी हास्सा बी आ दा होना। ते जे तुस चाह्न्ने ओ थुआढ़े बी अपने शरीक जेह्ड़े न इस वीडियो दा आनंद लेई सकन, ते तुस इस लाइव दी, इवन कि साढ़ी जेह्ड़ी वीडियोज़ होंदियां न, उ'नेंगी जरूर शेयर करा करो अपने व्हाट्सएप दा स्टेटस लाइयै। और जि'नें नेईं सब्सक्राइब कीते दा, जरूर सब्सक्राइब करी लैओ। ते होरें बी तुस सजैस्ट करी सकदे ओ, जेह्ड़े स्टूडेंट्स न, ओह् आखी सकदे न अपने यारें दोस्तें गी, "भाई, कुलदीप हंस, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर।" ठीक ऐ, साढ़ा अपना डोगरा भ्राऽ ऐ, ओह् डोगरी गी प्रमोट करा करदा ऐ और सानूं हसाने दा बखूबी रोल अदा करा दा ऐ। ते भाई, कब आना है सांबा, कब आना है सांबा, कब आना है सांबा? पीयूष कुमार जी, सांबा बी जरूर लागे चक्कर ते थुआढ़े कोला भल्ले बी खागे। खोड़ ब्लॉक से कौन है? अच्छा, तुस इत्थै गै पुच्छा दे ओ सारे, हैं? आंटी के साथ वीडियो बनाओ कोई। जरूर मानवी जी, आंटी दे कन्नै वीडियो बनागे। कल संडे ऐ, कोशिश करने आं, क्योंकि कल इक दो जगह मिगी इनविटेशन ऐ, उत्थै जाना ऐ में, ठीक ऐ। ते भ्राऽ, अपना नंबर दे दो। भाई, नंबर कि'यां देई ओड़ां तुसेंगी? में अग्गें गै स्यापा बने दा नंबरा दा। आपका न्यू टीजर अच्छा है। Thank U जी, संतोष जी। अच्छा, प्रीति जी, कठुआ बी न्यूज़ देना। हां जी, बिल्कुल, कठुआ दी बी न्यूज़ असें बनाई दी ऐ। तुस साढ़ी डोगरी खबरां दिक्खी सकदे ओ साढ़े यूट्यूब चैनल पर। दिक्खो, किन्नी सारी डोगरी न्यूज़ असें बनाई दी, जेह्दे च कठुआ, फलाई मंडाल, अखनूर, खोड़, फिर सांबा, उधमपुर, पंचैरी, बड़ी सारी जगह दे असें नांऽ लेदे न, मतलब कि सुंदरबनी दा नांऽ ओह्दे पर आए दा, ठीक ऐ, रजौरी दा नांऽ आया, तोफ दी शायद हाले धोड़ी कोई न्यूज़ में नेईं बनाई, मगर जरूर अगली साढ़ी, बन तलाब दा बी असें नांऽ लेदा, गौरव जी। ते मेरा बी नाम लो महाराज, जरूर, जरूर तुं'दा बी नांऽ लैने आं। सरिता जी, आप कभी रजौरी आए हो? इक बारी आया हा में, उत्थै गाने दा शूट हा, जेह्ड़ा मेरा गाना हा सौह्रे नेईं जाना। प्रीति जी, बहुत बहुत शुक्रिया जी। ते खोड़ दा बी नांऽ बी असें लेई लेआ, कठुआ बी बनाना नैक्सट टाइम। ठीक ऐ जी, शिवानी जी, पैह्लें बी असें बनाई दियां ते हून बी अस जरूर बनागे, ठीक ऐ। ते उम्मीद करना जे तुसें गी एह् डोगरी खबरां जरूर पसंद आइयां होङन। ते उसदे कन्नै कन्नै जेह्ड़ियां न, दो कविता असें तुसें सनाइयां, ओह् बी पसंद आई होङन। ते एह् बी उम्मीद करना जे तुस इस लाइव दे खत्म होने बाद इस्सै लाइव पर अपने जेह्ड़े कमेंट असेंगी देगे, वीडियो गी जरूर लाइक करगे और साढ़ी जेह्ड़ी वीडियोज़ न, ओह् तुस दिक्खो और पसंद। करवा चौथ आह्ली वीडियो में हून लास्ट पाई ही, पिछले साल बी बनाई ही और इस साल बी तुसें मता सारा प्यार दित्ता असेंगी। ठीक ऐ, प्रीति जी, thank U so much. Surinsar ते गुढ़ा सलाथिया का भी जरूर, सुरिनसर ते गुढ़ा सलाथिया बी नांऽ लैगे शीतल जी। मस्त न्यूज़ थी, wow, thank you so much, बहुत बहुत शुक्रिया जी, ज़रूर लाइक करेंगे, thank U, thank U Mukesh ji. ते उम्मीद करना तुस शेयर बी जरूर करगे और मिगी सनाओ, तुं'दे चा किन्ने लोक जेह्ड़े कल जेह्ड़े न अपनी तरफा इक इक, दो दो, तिन्न तिन्न जेह्ड़ा बी सब्सक्राइबर होर मेरा बधाने आह्ले न, ठीक ऐ, जेह्ड़े बी थुआढ़े फ्रैंड सर्कल च हैन, और लाइव गी जां कोई होर वीडियो जेह्ड़ी तुसेंगी पसंद आंदी ऐ, अपने व्हाट्सएप स्टेटस पर जरूर लाएओ, ठीक ऐ। ते तुस अपील करी सकदे ओ अपने यारें दोस्तें कन्नै कि भाई, अपनी डोगरी गी सपोर्ट करो। जै डुग्गर, जै मां डोगरी। हून तुं'दे कोला अस लैने आं इजाजत, ते कल फ्ही नमीं वीडियो जां फिर तुं'दे कन्नै लाइव च जरूर हाजिर होगे। संतोष शर्मा जी, thank U so much जी। ठीक ऐ। कोई निं जी मनोज जी, एह् अनलाइक करने दा कोई टैंशन निं होंदी, 20% हिस्सा देओ। अच्छा जी, ठीक ऐ, जरूर पुज्जी जाग तुसेंगी। एक बार पूजा नाम ले लो, ठीक ऐ जी। You deserve millions of subscribers. Thank you so much Hitasha जी, बहुत बहुत बधिया। ते हून मेरे चौल ठंडे होआ दे न, मैं 10 सब्सक्राइबर करूंगा। Thank you so much Mukesh Sharma ji, love U ऐ भाई। बस इस तरह साढ़े भ्राऽ जिस तरह साथ देने, बस इ'यां बी तुस गै साथ देओ ते मैं दिक्खना हून किन्ने अग्गें बधने आह्ले न। ते चलो फिर तुं'दे कोल लैने आं इजाजत, ते I think बड़ा सारा मनोरंजन तुं'दा होई गेआ होना, ठीक ऐ। ते बाकी दिलो प्यार ऐ, और मैं चाह्न्नां जिन्ने बी साढ़े भैन भ्राऽ इस बेल्लै असेंगी दिक्खा दे जां बाद च बी दिक्खन, ते तुं'दियां ते तुं'दे माता पिता दी परमात्मा लंबी उम्र करै, क्योंकि जि'नें सानूं जन्म दित्ते दा, ते उ'नें माता पिता दी मैं कदर करना, और तुस बी जरूर अपने माता पिता दी कदर करा करो। ते मैं अपनी तरफा दुआ करना कि थुआढ़े माता पिता दी लंबी उम्र होऐ ते तुं'दी बी लंबी उम्र होऐ, खुश र'वो, आबाद र'वो। ते दिवाली दियां मतियां मतियां मबारखां। हां, बिल्कुल एडवांस बिच, मगर दिवाली कोला पैह्लें इक दिन लाइव आइयै अस तुसेंगी दिवाली दी मबारख देगे, ठीक ऐ। दिवाली पर बी मैं कोशिश करगा कोई वीडियो बनाने दी। फिलहाल हून तुं'दे कोल लैने आं इजाजत। दिक्खो, चौल हल्ले बी थोह्ड़े बचे दे न, ठीक ऐ। ते चलो जी, हून तुं'दे कोल लैने आं इजाजत। ते हून अस शायद थोह्ड़ी देर लेई अपने इंस्टाग्राम पर लाइव आचै। जेह्ड़े इंस्टाग्राम दे शौकीन न, पीयूष जी, thank U so much. ते हून मैं अपने इंस्टाग्राम पर लाइव आगा थोह्ड़ी देर तक। मेरी इंस्टाग्राम आईडी ऐ कुलदीप हंस_डुग्गर दा बेटा। चलो जी, हून तुं'दे कोल लैने आं इजाजत। जै डुग्गर, जै मां डोगरी।